अशोक अग्रवाल, हाय, हेलो भैया, जय जोहार। तो संगवारी हो, मोर सब्बो संगवारी मन कहाँ गे हे? आज लगत हे आज मैं लेट आ गे हूँ करके मोर सब संगवारी मन ह चले गे हे, ऐसे लगत हे। तो चलो भाई, फटाक से आओ, मैं कहीं नहीं गे हूँ, बस आप मन के पास में ही हूँ, बस थोड़ा से काम करत रहे हूँ, ओकर कारण थोड़ा से लेट हो गे मोला आए में। संगीता साहू, हाय, हेलो बहनी, जय जोहार। जसकेश्वर साहू, हाय दीदी, हेलो भैया। मनीषा मेश्राम, हाय दीदी, हेलो बहनी, जय जोहार। सत्यम जायसवाल, हेलो दीदी एंड भैया, हेलो। संगीता साहू, क्या कर रही हो दी? तो कुछ नहीं बहनी, बस अभी सब्जी बनात रहे हूँ ना, तो ओकर कारण थोड़ा से लेट हो गया मोला लाइव आए मा, माफ करहू। अउ पुष्कर वर्मा, जय जोहार दीदी, जय जोहार भैया। तमेश देवांगन, हाय दीदी, हेलो। वंदना यादव, हाय दीदी, हेलो। टिकेंद्र वर्मा, जय जोहार, जय जोहार भैया। दिव्या निर्मलकर, हाय दीदी, हेलो। आकाश, हेलो दी, जीजू कहाँ हे? तो जीजू ह आज थोड़ा दुकान साइड में बिजी हे, ओकर कारण नहीं आ पाए हे। आकाश, गायत्री यादव, जय जोहार दीदी, कैसे हो? जय जोहार बहनी, बहुत बढ़िया हूँ मैं, हाँ। और तामेश देवांगन, हेलो दीदी, हेलो भैया। लव, हाय दी, हेलो। पवन यादव, जय जोहार, जय जोहार भैया। सौरभ, हाय भाभी, हेलो भैया। पुष्कर वर्मा, भैया कहाँ हे? तो भैया हा थोड़ा सा दुकान में बिजी हे भैया, ओकर कारण नहीं आए हे अभी, बस आ जाही थोड़ा टाइम में। तामेश देवांगन, दीदी आप मन कहाँ रहते हो? तो हमन हा रायपुर बिरगांव में रथन हमन हा। तुलसी धीमर, हाय दीदी, हेलो। लता ध्रुव, हाय दीदी, हेलो। वंदना यादव, आप कितने साल के हो दी? तो मोर अभी मतलब कि 23 कंप्लीट होए, 24 रनिंग हे। ममता मेश्राम, हाय रीना बहन, हेलो दीदी, जय जोहार। पुष्कर वर्मा, क्या सब्जी दीदी? तो आज सब्जी मैं बना हूँ मुनगा भाटा और बरी, रखिया बड़ी। पुष्कर वर्मा, प्रीतिका साहू, हाय रीना, हेलो। प्रीति वर्मा, हाय, हेलो। लव थम्बोली, क्या सब्जी बनाए हो दीदी? तो मुनगा आलू। ओम बेंजो प्लेयर्स, हाय, हेलो दी एंड भैया, हेलो। यस देवांगन, हेलो रीना बहन, कैसे हो? बहुत बढ़िया हूँ भैया, और आप मन कैसे हो? संगीता साहू, क्या सब्जी बनाई हो दीदी? तो मुनगा आलू मतलब बन गए हे। आकाश, दी मोरो चैनल हे। अच्छा, हाँ, लगत हे ना भैया, नाम ल पढ़ के, आकाश दे ब्लॉग। अजीत, हाय, हेलो। श्वेता बहनी कार काट दिस मैसेज ल भाई। अजीत, हाय, हेलो। आरती वर्मा, हाय दी, हेलो। नेहा देवांगन, हाय, हेलो बहनी, जय जोहार। यशोदा साहू, हाय दीदी, हेलो। वंदना, आप दोनों एक नंबर दिखते हो। बहुत बहुत धन्यवाद बहनी, हमर जोड़ी ला इतना पसंद करे बर। लता ध्रुव, मैं भी तो बिरगांव में रहती हूँ दीदी। अच्छा, तो आप मन बिरगांव में कहाँ पास रहथव? ममता मेश्राम, आज जल्दी बना ली खाना। तो हाँ, आज जल्दी बना ले खाना ला, कार की अब सावन चलत हे ना, तो वो वाले सब्जी नहीं बने जो वाले मम्मी बनाथे सब्जी, तो ओकर कारण जल्दी बन जथे। खेम सिंह साहू, हेलो भाभी, हेलो भैया। संगीता साहू, जीजू आज कहाँ हे? तो जीजू ह अपन के आज थोड़ा सा दुकान में बिजी हे, ओकर कारण, बट आ जाही थोड़ा ही टाइम में। तो संगवारी हो, जे संगवारी मन अभी तक लाइक नहीं करे हो, फटाफट लाइव मा प्लीज लाइक करो भाई, करके लाइव बिल्कुल फ्री रहथे ना संगवारी हो। श्वेता साहू, हाय दी, हेलो। योगिता चंद्रवंशी, जय जोहार भैया और भाभी। जय जोहार बहनी। प्रीति वर्मा, हेलो, हाय। वंदना, आपका बेबी कब आएगा दी? तो मोर बेबी कब आही, एकर लिए व्लॉग भी बना ले हो, नवंबर दिसंबर तक आ जही। संगीता साहू, आज कितना लेट हो गया है दीदी लाइव आने में? तो हाँ बहन, बहुत लेट हो गया आज तो, मोला एमा खाना बनात रहे ना, ओकर कारण हरे। नितेश निषाद, हाय दी, हेलो। तुलसी धीमान, नाइस the, thank you. Om banjo players, आपका मायका से आपका ससुराल कितना दूर है दीदी? तो मोर मायके से मोर ससुराल ह कितना दूर है ना, एकर वीडियो बना हूँ मैं हा, मतलब अपन ससुराल से ही मोर मायके पहुँचत पूरा रास्ता बना हूँ मैं, कि कतना मिनट लगथे, कतना किलोमीटर है, सब बना दे हूँ मैं हा। तो प्लीज वो वीडियो ला एक बार जाके आप मन देखो, आप मन ला खुद ही पता चल जी कि कतना दूर है मोर मायके ह। योगिता चंद्रवंशी, का सब्जी बना हस भाभी? तो मुनगा आलू बना हूँ बहिनी। काजल वर्मा, हाय, हेलो काजल वर्मा दी। हाँ, वंदना यादव, मेरी प्यारी दी, thank you. Lalita, हाय दी, कैसे हो दी? बहुत बढ़िया बहन, आप मन कैसे हो? संगीता साहू, आज बहुत सुंदर दिख रही हो दीदी, बहुत बहुत धन्यवाद। यस देवांगन, बिरगांव में कौन से मोहल्ले में रहिथव बहन? तो बिरगांव में हमन नगर निगम के आसपास में रहिथन भैया। किरण, जय जोहार दीदी एंड जीजू, जय जोहार। तमीज देवांगन, आपका इंस्टा आईडी बताओ ना दीदी। तो मोर इंस्टा आईडी रीना देवांगन के ही नाम से है भैया, और सीजी व्लॉग रीना देवांगन के भी नाम से मारू तब वो आ जाही। लता ध्रुव, साहू डॉक्टर वही पास रहती हूँ। अच्छा, साहू डॉक्टर मतलब कि ये वाले साहू डॉक्टर है ना, मतलब कि वही पास किराना विराना सब दुकान है, वही पास वाला बोलत हस ना। वंदना यादव, I love you दी, आप बहुत क्यूट हो, मैं आपको बहुत पसंद करती हूँ दी, आपका पूरा वीडियो लाइक करती हूँ दी। बहुत बहुत धन्यवाद भाई, और इसने हमेशा मया दुलार ला बनाए रखबे, हमर वीडियो ला प्लीज ज्यादा से ज्यादा शेयर करबे। ललिता, ठीक है दी। किरण, जीजू कहाँ है दी? तो जीजू हा अभी दुकान में है। धाल सिंह, हाय, हेलो। योगिता चंद्रवंशी, भाभी आपके फैमिली बहुत मस्त है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। ओम बेंजो प्लेयर्स, कमेंट पढ़ने के लिए धन्यवाद दी। तो भैया, आप मन अपन जब इतना कीमती समय ला निकाल के 2 मिनट जब हमर मन के लिए आप मन ह मैसेज करत हो, तो आप मन के भी मैसेज के रिप्लाई देना हमर मन के फर्ज होथे ना। लता ध्रुव, हाँ दीदी, वहीं पास रहती हूँ। अच्छा, तो कहाँ गे भाई आज मोर संगवारी मन ह सब? आज बहुत कम झन संगवारी मन ह लाइव म जुड़े हे। भारती सिन्हा, राधा देवांगन ला जानथस क्या दी? बर्तन दुकान वाले ला तो नहीं, एला तो मैं नहीं जानव मैं हा। वंदना यादव, आपसे बात करना है दी कॉल में, आप मेरे को अपना नंबर दोगे क्या दी प्लीज? तो मोला माफ करबे बहिनी, बट मैं अपन नंबर ला ना कोई नहीं दे हूँ अभी तक, तो सिर्फ वो नंबर ला सिर्फ फैमिली वाले तक बस सीमित है, फिर तो कोई नहीं दे नंबर ला। हाँ, अगर आप मन हमर से बात करना चाहत हो तो प्लीज इंस्टा आईडी पे जाओ, वहाँ से मैं आप मन से बात कर लूँ, काबर कि इंस्टा पे भी मैसेज होथे, कॉल भी होथे, सब कुछ होथे, है ना, ओकर कारण बोले हूँ। किरण, का सब्जी बनाए हस जी? तो आज मुनगा आलू बने भैया, बहन। नरेंद्र जी, नमस्ते दीदी जी, नमस्ते। तो जल्दी जल्दी आओ संगवारी हो, कहाँ कहाँ चले गए हो सब झन? लगत हे आज जीजा हा नहीं आए हे करके सब झन हा गायब हो गए हो, ऐसे लागत हे, है ना? तो चलो फटाफट से आओ और जल्दी जल्दी कमेंट भी करो संगवारी हो, काबर कि मात्र मैं हा 8:30 बजे तक बस रहिथों, ओकर बाद तहाने मैं चले जथों, ओकर कारण बोलत हूँ। किरण, बहुत सुंदर लगत हस दीदी, बहुत बहुत धन्यवाद। चुम्मन साहू, हेलो दी, हेलो। तारनी धीमर, हेलो दी, हेलो। प्रवीण देवांगन, खोल ले बेला, खुला है। हेलो, जय जोहार भाई। केम सिंह साहू, तुहर मन के ब्लॉग वीडियो मजा आ जाथे भाभी देख के। बहुत बहुत धन्यवाद भैया। वंदना यादव, जीजू कहाँ है? तो जीजू बस कुछ ही टाइम में आने वाला हेवे। चुम्मन साहू, राम राम दीदी, राम राम भैया। चुम्मन साहू, जीजा हा दी? तो जीजा हा आही भैया, बस कुछ ही टाइम बस रुक जाओ आप मन हा। मोनिका साहू, हाय दी एंड जीजू। हेलो बहिनी, जय जोहार। मोनिका साहू, कैसे हो आप लोग? बहुत अच्छा है बहन, अब आप मन कैसे हो? नरेंद्र जी, क्या आप अखिलेश भाटी ब्लॉग का इंस्टा आईडी सेंड कर सकते हो? तो भैया के आप मन ला ओकर ब्लॉग में जाहू ना, तो भैया के डिस्क्रिप्शन में ओकर इंस्टा आईडी होई, लिंक होई, वहां से आप मन ला मिल जाही। वंदना यादव, जीजू का क्या नाम है दीदी? एला अब आगे आप मन के जीजू है तो अच्छा बताही। का नाम है? कैमरा सेटिंग कर दे संगवारी हो, ए मोर हाइट से बहुत ज्यादा कम है, मोला हमेशा कैमरा ना सेटिंग करे लगथे। पहले, सबसे पहले सबो संगवारी मन ला जय जोहार, राम राम। तो आज थोड़ा से तबीयत ठीक नहीं है ना एकर, ओकर कारण थोड़ा से तो संगवारी हो, मोर संगवारी मन सब कहाँ चले गए हैं? आज गायब हो गए हैं। कहाँ गायब हो गए भाई आज बर? काबर कि ते लेट से आस ना, तेकरे कारण। तो सब संगवारी मन ला हाय, हेलो, हेलो बोलत हे, मोर मैसेज आवत हे। तो चल बता ना, तोर नाम का है? तो संगवारी हो, मोर नाम है विक्की राज देवांगन। आप मन ह सिर्फ विक्की भी बोल सकत हो। योगिता चंद्रवंशी, भैया नई आए हे लाइव में त सूना सूना लगत हे भाभी। जी, मोला भी आप मन से बिना बात करे सूना सूना लगथे। चैन नहीं है कैसे? हाँ। चुम्मन साहू, मस्त लगते हैं दी आप मन के वीडियो हा। बहुत बहुत धन्यवाद भैया, आगे भी शेयर कर दे करो, सपोर्ट मिलही हमन ला। चुम्मन साहू, मजा आ जाथे दी। बहुत बहुत धन्यवाद। श्वेता साहू, आज जीजू नई आए हे त सूना लगत हे। आ गे हूँ भाई, आ गे हूँ। वंदना यादव, मेरे जीजू आ गए बोलत हे। ओ, धन्यवाद, धन्यवाद। मोनिका साहू, आज बारिश हुआ कि नहीं दी आपके उधर? अरे, अब्बड़ होइस हे एकदम। आप मन बताओ, अपन अपन गांव में कतना होइस हे बारिश? आज तो यहाँ दिन भर गिरत, अभी भी गिरत हे पानी। हाँ। नहीं गिरत हे, लबारी मारत हे। गिरत तो हे, पीछे टपकत रहिस हे। संगवारी हो, छत में जो थोड़ा बहुत भर जाथे ना, तेन ह टपकत, तेन बोलत हे। त मोर ऊपर टपकिस, हम टपकत हे कि तुम्हारा तोर ऊपर गिरी, मतलब वो आसमान से गिरी। ओ। देखना तो चाहिए कहाँ से गिरत हे पानी। टांग के देखे समय नहीं मोर कर, हाँ ना। हमारे अब्बड़ झूठ बोलथे, आएगा बात में मत आ करो ज्यादा। अरे अब्बड़ सही से बोलथस, हाँ ना। चुम्मन साहू, मजा आ जाथे दी, बहुत बहुत धन्यवाद। वंदना, अच्छे तो पढ़ ले है ना। Vlog with Chinki, hello. Hello. Monika साहू, हमारे तरफ तो बहुत बहुत हुआ है बारिश। हाँ, सही बोले, आज बहुत ज्यादा बारिश है। बढ़िया बारिश है, मजा आ गया। हाँ, काला तोला मजा, यहाँ म पानी में रेंगे हंगेरी बेरी। तब भजिया खावत हस, तब फिर मजा आतिस मोला। ए, भजिया खावत। देखबे त पानी काली के बाद खा का पार्टी में। अब भजिया खावा करत हस। वंदना यादव, आ गए हमारे जीजू। Vlog with Chinki, hello, hello. Lata hello. क्या सब्जी बनाई हो दीदी? यही बता सकथे ला का सब्जी मुनगा भांटा अउ का बोलथे रखिया के बड़ी एकर पसंद के। अगर स्पेशल सब्जी बनतिस ना त खुशबू आतिस त बताए तो मैं ह कि ये सब्जी बनत। अच्छा, त का खुशबू नहीं ना आतिस? आज नहीं आथे। तब तो नाक बोजा गे हे, काला खुशबू दिही। हाँ, ये बात तो सही बोले, मैं तो सोचे नहीं रहे। हाँ, ता। संगवारी हो, कल इवेंट में गए रहे, सब इवेंट में सब संगवारी मन से, मतलब कि हमर जितना भी सीजी ब्लॉगर, सीजी ब्लॉगर जितना है ना, सबसे मिलना होइस हे, बहुत अच्छा लगिस हे, मजा आ गए। अब अकेला अकेला मिल के आ गए। बस एला सबके मिस करत रहिस हे, ये नहीं पहुंच पाइस हे करके, सब कोई बोलत रहिस हे, ये आतिस त फिर अउ अच्छा लगतिस ऐसे करके, लेकिन ये नहीं पहुंच पाइस हे। कोई बात नहीं, नेक्स्ट मौका मिलही तब जाबो, काबर छोड़बो कैसे? खैर, मोला तो मौका मिलिस हे त फिर मैं गया हूँ, मतलब एला मौका मिलिस तेकर बदला मैं गया हूँ भैया, एकर पीछे मैं गया हूँ। नहीं, और जो भी, जो दीदी इनवाइट करे रहिस हे, रोशनी दीदी, हाँ, तो फोन करे रहिस हे, है ना? दोनों जना बोलिस हे। लेकिन कल के इवेंट संगवारी हो स्पेशल ब्लॉगर के लिए रहिस हे और रिया बेटू के बर्थडे रहिस हे, तेकरे कारण इवेंट रखे रहिस हे ओकरे बर्थडे सेलिब्रेशन के लिए। हाँ। वंदना यादव, रील्स बनाना दीदी बोलत हे, तो हाँ बहिनी बनाहूँ, हाँ, अभी बट टाइम नहीं मिल पात ना, ओकर कारण रील्स भी नहीं बन पात। रील्स बने हुए संगवारी हो, अभी इंस्टाग्राम में हेबे, अभी ड्राफ्ट में हेबे, अपलोड नहीं होए हे। हाँ। ना इंस्टाग्राम में दिखे, ना ही यूट्यूब में दिखे। नागेंद्र जी, ओके जी। किरण, आपका तबीयत ठीक है दीदी? हाँ बहन, ठीक हूँ। आप मन कैसे हो? भूमि साहू, हेलो दी, हेलो। रजनी साहू, मेरे जीजू आ गए हैं दीदी। हाँ बिल्कुल भाई रजनी, थोड़ थोड़ से गिर रहे हैं दीदी पानी बोलत हे। हाँ सही बोले हस। योगिता चंद्रवंशी, अब आ गे हस त दोनों झन ला देख के बढ़िया लगत हे भैया अउ भाभी। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद भाई। थोड़ा बहुत चिपक जाथे। ललिता दी। हंसथे मोटी ह। दीदी अउ जीजू नाइस जोड़ी हे दीदी, दोनों झन के क्यूट कपल। संगवारी हो, मोला अतना ज्यादा बोले नहीं आय अभी, अभी एडजस्ट कर ले करो, चाहे ब्लॉग रहे या लाइव रहे, थोड़ा बहुत चिपक जाथे, थोड़ा बहुत फिसल जाथे। अतना मत फेंके संजय, वो मतलब मोला अच्छा बोलही कि बोलथे। नहीं संगवारी, सही में मोला बोले बर नहीं आय बहुत ज्यादा, अभी मोला सीखे लगही अभी ये सब चीज मोर लिए चिंता मत कर ना पगला, मैं सिखा दूँ। नया है। कल जो इवेंट में का होइस संगवारी हो, पता है, आप मन ला बतात हव एकदम मस्त वाले बात। कल इवेंट में सब कोई ला मतलब कि माइक पकड़ के अपन अपन जर्नी बताना रहिस हे, कि अपन बारे में बताना रहिस हे, यूट्यूब के बारे में बताना रहिस हे। तो सब कोई तो बहुत अच्छा अच्छा बोलिस हे, कार कि एक्सपीरियंस हो जाथे। और मोर ये फील्ड एकदम नया हवे, का बोलथे, यूट्यूब में आना एक और कैमरा के सामने ना, मतलब, करना अब बहुत सब तो कैमरा चालू कर दे हे, अब माइक ला पकड़ा दे। आज तक जिंदगी में कविता नहीं बोले स्कूल में, तब मैं बता कैसे करूँ? तब मैं ह माइक पकड़े हूँ, तो मैं तो ज्यादा डर गे रहे हूँ। वही में जो बोला थे ना, जो बोल के सोचे बर गे रहे हूँ, सोच के गे रहे हूँ बोलूँ करके, पूरा भुला गे रहे हूँ मैं। कोई बात नहीं, अभी मैं थोड़ा बहुत लाइव में आदत बन गए करके मैं थोड़ा बहुत आप मन से बात कर लेता हूँ। ऐसा शुरू में नहीं हुआ था, ऐसे तो धीरे धीरे आदत बनथे। अब पहला बार हरे तो फिर इतना ज्यादा अच्छा से नहीं बोल पाऊँ। आगे कोशिश करूँ कि अच्छा से बोलूँ। मिस पूजा, आप क्यों नहीं आए थे दी बेमेतरा? ब्लॉग वीडियो में डाल देबो संगवारी हो, कैसे टाइप में बोले आप मन देखियो, लेकिन हंसी मत उड़ाओ भाई। मिस पूजा, आप क्यों नहीं आए थे दी बेमेतरा? बेमेतरा ये काबर नहीं आए, एला तो आप मन भी जानथो संगवारी हो, लेकिन तभो ले बता देचा संगवारी मन ला। का बोला मैं? हाँ। संगवारी हो, एकर प्रेगनेंसी के कारण ही नहीं आ पाइस हे, काबर कि ये दिन में अब इतना लंबा सफर भी हो जतिस। और दूसरा बात है, बहुत से नियम रहिथे बड़े मन के कि कई प्रकार के नियम रहिथे, कितना नियम ला बताऊं। तेकरे कारण ही ये दूर भी बहुत ज्यादा पड़तिस ना, लगभग 70 किलोमीटर। और चले भी जातिस तो उतना लंबा सफर, डॉक्टर भी मना करथे कि लंबा सफर नहीं करना रहा है। ओकर कारण नहीं आ हूँ। बट कोई नहीं, जब मिलही मौका तब आबो भाई, बिल्कुल। दूसरा मौके के तलाश में है मोटी ह। हाँ। श्वेता साहू दी, आप मन भोरमदेव गे हव कि नहीं? भोरमदेव चले गए संगवारी हो, वहाँ हमर दीदी मन रहिथे, का बोलथे, बड़े वाला दीदी जो रहिथे ना, वो कवर्धा में रहिथे, तो हमन जब भी जाथन ना, तो भोरमदेव निकल जाथन, काबर के 15 किलोमीटर दूर है, मतलब कवर्धा से। तो हमन ह वहाँ पिकनिक विकनिक मनाबर या असने घूमे बर। ज्यादा लगथे। 15 से 18 किलोमीटर है, ओकर ज्यादा नहीं है। अच्छा। मोनिका साहू, बहुत ज्यादा बारिश हुआ है जीजू, गंगरेल का 14 गेट भी खुल गया है। अरे बाप रे बाप, देखे बर जावा लगही लगथे। वाह, जीजा ह डाले महादेव घाट में एकदम उफान चलत हे। हाँ। तभे सब नदी मन में अब्बड़ पानी छोड़ दे, तेकरे कारण तो हरे सब ऊपर हो गए पानी मन ह। ललित कुमार, कल जब बेमेतरा भी जावत हन तो शिवनाथ नदी में अच्छा लबालब भरे रहिस संगवारी हो, मजा आगे देख के नजारा। और ओकर शूटिंग भी करे हूँ मैं, हाँ। ओकर ब्लॉग भी बनाए हूँ, लेकिन शेयर करबो। आज जो डांस वाले डाले हैं, तो कल जरूर ओला डाल देबो। कल कौन से वीडियो आही, तभी महू पता नहीं है, तो ते कैसे बोल देस? कल जो और अच्छा ले ब्लॉग आही, जो भी आही, एकदम मजा आ जाही आप मन देख के। देखे बर झन भुलाहू। ललित कुमार, आप मन के कितना सब्सक्राइबर हो गए हे जी? तो अभी हमन के संगवारी हो ज्यादा नहीं है, 8000 कंप्लीट होए अभी। और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो संगवारी, हमर सब्सक्राइबर बहुत ज्यादा कम है, बहुत ज्यादा। हमन ला 1 साल हो गए मेहनत करत, बहुत ज्यादा कम है, काबर कि हमर यूट्यूब फील्ड में सबसे पहला बार रहिस हे, हमन ह पहला बार हमन यूट्यूब में आहन और इतना ज्यादा हमन ला नॉलेज नहीं रहिस हे, त हमन इतना ज्यादा अच्छे से वर्क नहीं कर पाहन, तेकरे कारण। ज्यादा लंबा नहीं बोलो, काबर कि पीछे बहुत सारा कमेंट रहिथे, तो संगवारी मन ह देखथे, काट देथे, डिलीट कर देथे कि मोर कमेंट ला नहीं लेवत करके। हाँ। लेकिन हमन लाइन से हर एक झन के कमेंट ला लेबो संगवारी, अपन थोड़ा से रुको। वेट करो। रेशमी साहू, बेमेतरा में रजनी सीजी व्लॉग नहीं आई थी क्या भैया? तो हाँ, नहीं आ रहिस हे। करण, वेरी नाइस जोड़ी, बहुत बहुत धन्यवाद। Thank you, thank you. Tarini Dhiman, Raipur में भी बहुत गिरे रहिस हे बारिश। हाँ, हमर बिरगाम भी अब्बड़ गिरिस हे। रजनी साहू, रावाभाटा में भी बहुत पानी गिरे हे दीदी। हाँ दीदी, गांव में बोलत हे। हाँ। चुम्मन साहू, हमेशा ऐसे ही खुश रहो दीदी एंड जीजा, बहुत बहुत धन्यवाद। जरूर भाई, आप मन के आशीर्वाद बनाए रखो, हमन हमेशा खुश रहिबो। यशोदा साहू, रीना तोर आवाज ला सुने सुने के मन करथे, तोर हर व्लॉग अच्छा लगथे। तो संगवारी हो, अपन आखिरी तक बने रहू। आप मन ला एक ठो गाना जरूर सुना देही, चाहे आखिरी रहे या बीच में रहे, जब मन लगही सुनाही। आप मन ला आवाज सुने के मन लगथे ना, तो गाना भी सुन लो आज जोर। काहे कि बहुत दिन हो गए, महू नहीं सुने एकर गाना ला। ईश्वरी वर्मा, किरण, हमर साइड भी दिन भर पानी गिरे हे दी। व्लॉग विद ये पानी सब डाहर संगवारी, पूरा छत्तीसगढ़ में हाँ, लगथे। क्यों नहीं गए रीना आप? तो ये बताओ, काबर नहीं गए हूँ? नैन्सी ठाकुर। वही प्रॉब्लम है, आप समझ सकते हो। हाय डीएन जीजू, हेलो। जयश्री कौशरिया, हाय दीदी, हाय भैया अउ भाभी। हाय। हेलो। संगीता, हाय जीजू। हेलो, स्पेशल हेलो। अमित साहू, हाय भाई, हाय भाई, कहाँ से? मैं बिरगांव से भाई, रायपुर से 6 किलोमीटर दूर, मतलब रायपुर बिरगांव ही बोल देता हूँ, मतलब 6 किलोमीटर दूर है बिरगांव। रीना साहू। का ना बिरगांव बोलबे त नया आदमी मन जान नहीं सके, रायपुर ला सब कोई जानथे, तेकर मैं रायपुर लगा के बोलता हूँ। रीना साहू, दीदी आपका होम टूर का वीडियो बनाना, तो हाँ, ओला भी जल्दी बनाए के कोशिश करबो। होम टूर के वीडियो थोड़ा जल्दी नहीं, थोड़ा लेट में है, थोड़ा लेट है। शेष नारायण वर्मा, हाय दी, हेलो। भूमि साहू, जीजू बहुत कॉमेडी है। कहाँ संगवारी हो, ढंग से बात करे बर नइ आय, कॉमेडी तो दूर की बात है। ओम gaming, hello the and good evening. Hello. Hello. And good evening. Sangeeta Sahu, birthday party में बहुत एंजॉय किए हो जीजू। सही बात है, अकेला गे रहिस तो एंजॉय कैसे नहीं थोड़ा बहुत, और एकर बिना मोला भी मजा नहीं आतिस, सच बोलत हूँ तो। तो ये जातिस त और ज्यादा एंजॉय, एंजॉय के मजा डबल हो जातिस संगवारी हो। वेद यादव, हेलो। कनक, गुड इवनिंग दी, गुड इवनिंग। Good evening. Rahul Dewangan, हाय, हेलो। राहुल देवांगन, बेमेतरा मजा आगे, मजा आया भैया। बिल्कुल, वो बहुत मजा आइस, बहुत। तो कोई जानत भी नहीं, तभी तो बोले बेमेतरा मजा आया है भैया बोलत है। कौन है? राहुल देवांगन। अच्छा, हाँ। रेशमी साहू, क्या सब्जी बनाओगी दी? तो आज तो सब्जी बन गे बहन। किरण, आप मन के जोड़ी मोला बहुत ज्यादा अच्छा लगथे, बहुत बहुत धन्यवाद। संजू झलक हिस्ट्री। झलक हिस्ट्री होई। हाँ। हाय, हेलो, क्या सब्जी बनाए हो दी? तो आज मुनगा बना हो भैया। ऐसे, ऐसे, ऐसे देख के बोले का ना, ऐसे, ऐसे, कैसे हो दीदी? तो कमेंट लती लेकर और सामने डांग कैमरा कैसे हो दीदी और भैया? कैसे हस ले बता ना? एकदम बढ़िया चकाचक। बस थोड़ा से स्वास्थ्य थोड़ा हल्का से खराब है, एक हमारा ठीक नहीं लगत है। मिस पूजा, अउ मौका मिलही तो जरूर आहूँ BMT दी, मैं बेमेतरा से ही हरों। अच्छा, जरूर आवो संगवारी हो, और मौका मिलही तो जरूर पहुंचबो। अब दोनों के जोड़ी आबो। हाँ। और साथ में एक ठो खिलौना तको रही। विजय देवांगन, महादेव घाट आहू, मस्त पानी भरा गे हे। हाँ, मैं भी देखे हूँ, मोर जीजा डाले इसने स्टेटस, त महू देखे हूँ। मोला जाए के मन लगत हे, लेकिन का करो? अकेला नहीं चले जाऊँ का मैं कल जो? हैं? चल दे, हमला का कथा, तो नहीं जाना? ओ, भुट्टा खवाबे त जाहूँ। संगवारी हो, लेकिन हमर वहाँ जाके महादेव घाट के साइड में बैठ के बस भुट्टा खान मजा आ जागे। पानी गिरत। कैसे? पानी गिरत रहिस। पानी भी हल्का हल्का गिरत रहिस हे। धमेश्वरी यादव, खाना बन गे का दीदी? हाँ। निरंजन वर्मा, हाय, हेलो। रेशमा व्लॉग, जय जोहार दीदी एंड जीजू, जय जोहार। योगिता चंद्रवंशी, जय जोहार। हाँ भैया, भाभी ला नई लेगेस बने करेस, प्रेगनेंसी में ज्यादा सफर नई करना चाहिए। भाभी के अच्छा बहुत समझदार हूँ। भाभी के अच्छा ध्यान रखे कर। रखथों, पूछ ले। रखथस। बता ना संगवारी मन ला। खाए के रथे ना अच्छा चीज, त मैं खाऊं कथों त नी दों बोलथे। संगवारी हो, का बताओं, इतना खबरी हो गई, इतना अभी मिठाई है त नी दों कथे। पूरा खा दिस, एके पीस रखे मोर लिए, वो बोलथे मोरे हक हे करके, मोरे हरे बोलथे, मोरे बता के। तनी का जी। धानेश्वरी, आप मन के वीडियो मस्त लगथे, बहुत बहुत धन्यवाद। जीवन लाल साहू, हाय, हेलो। मोहनी साहू, सब ठीक है ना दीदी? हाँ, सब ठीक है। रजनी साहू, कोई दिन मेरे गांव आना दीदी, रावाभाटा घूमने। रावाभाटा, यहीं बंजारी माता ले रावाभाटा। तो दोस्त रथे। मैं तो जाते रहिथों, मोर दोस्त मन वहीं हरे। काजल कुमारी, हाय, हेलो। रजनी साहू, बहुत मन होथे दीदी तुम दोनों से मिलने का। हाँ भाई, जरूर मिलबो। धनेश्वरी, क्या अपन इंस्टाग्राम चलाथो का? राज रान का? क्या काम करते हो जीजा जी? रजनी साहू। क्या काम करते हो? मैं तो संगवारी हो, मोर शॉप हेबे, किराना के शॉप भी है, फैंसी के भी शॉप हेबे। मतलब फैंसी नहीं, फैंसी के सामान तो बहुत ज्यादा कम हेबे। गिफ्ट कॉर्नर समझ जाओ, हाँ। गिफ्ट ज्यादा सामान है वहाँ। और स्टेशनरी, कॉपी किताब समझ सकते हो अपन अब। असीमा साहू, कैसे हो दी? बहुत बढ़िया। रजनी साहू, बंजारी मंदिर में। अच्छा, विनोद वर्मा, जय जोहार भैया। जय जोहार। नींद आत हे मोला। अरे दादा रे, लगत हे आज भैया ह काली जुवर से सुते नहीं है, लगत हे रात के। तो सबो संगवारी मन ला एक बार बोलत हूँ कि लाइक कर दो, कि लाइक के क्वांटिटी बहुत ज्यादा कम लगत हे संगवारी हो। दुर्गा यादव, हाय दीदी एंड जीजू। हेलो। मोटिवेट मिलथे लाइक ला देख के। दानेश्वरी यादव, दवा खा ले भैया। अरे ददा रे, चिंता। दवा दो बार खा डरे हूँ, लेकिन ठीक नहीं होवत हे, कैसे करूँ? दुर्गा यादव, क्या कर रही हो दीदी एंड जीजू? बस आप मन से गोठिया बर आ गए हैं हर संडे की तरह। साहू, गंगरेल बांध देखने आना जीजू। पास में रहतिस त आ जाता एकदम, लेकिन धुरिया हो जाथे हमन के लिए। दुर्गा यादव, फुल एंजॉय किए हो जीजू आप तो, बोलत हे। हाँ, फुल एंजॉय करे हे। नाचे बस नहीं है। विनोद वर्मा, रात नहीं रुके हस, मजा नहीं है इसे, बोलत हे। अरे, रात नहीं रुके, ऐसी तबीयत खराब हो गई एकर। मोर तबीयत थोड़ा खराब असन लगत हे, तेकन मैं आ गया हूँ। अब तबीयत खराब हो गई भैया, हुआ ना एक बाद में, मतलब कि नाइट में ही हो गई एकर तबीयत खराब। हल्का सा ठंडा गरम में हो जाथे। हाँ। और सफर भी हो गए ना। आप मन कितना समय आए हो वहां से? सुबह कितना समय निकले हो आप मन, बताओ तो। किरण, खाना होगे का दीदी? तो हाँ, खाना तो नहीं होहे। खेम सिंह साहू। वजन मन हो गए। मोला वैसने लागत रहिस ना मोला। मोर बर लड़की खोज देबे भैया, खेत खार जाए तिसने वाला। तो इसने तो हमर फैमिली में नहीं है भैया। फैमिली के अरे, तो वो हमर फैमिली का साहू हरे ना। यहाँ आप मन बोलो भाई बिरगांव में कि लड़की ढूंढ दो अभी खेत खार जाने वाला, तो यहाँ तो खेत खार तो है ही नहीं। खेत खार का एक ठो प्लाट तक नहीं बचे है। तो आप मन ला तो यहाँ तो बिरगांव में इम्पॉसिबल है बे आप मन ला, तो गांव में आप मन ह देखो। किरण, रिप्लाई तो दे ओ दीदी, रिप्लाई तो देत बहन सब झन के। थोड़ा सा लेट में मिले संगवारी हो रिप्लाई, लेकिन आप मन के कमेंट के जवाब जरूर मिलही। हाँ। गुप्तेश डोंगरे, कल आपका ब्लॉग नहीं आया था ना दी? तो हाँ, वो कल मोबाइल लेके मैं चले गए रहूं बेमेतरा। ए हाँ, मतलब चले गए रहिस ना, ओकर कारण ब्लॉग नहीं आ पाए। ऐसे तो मोला अपलोड करके, मतलब वीडियो अपलोड करके जाना रहिस हे, लेकिन लेट हो गए रहे हूँ, तेके कारण मैं जल्दी चले गए रहे हूँ। हाँ। बिना अपलोड करे। हाँ। किरण डरसेना, खाना हो गए का दी? तो नहीं, खाना तो नहीं होए अभी। और गुप्तेश, मैं वेट कर रही थी दीदी बहुत टाइम से। एला मैं बोले ना कम्युनिटी कर देबे करके, पर ये सोचे रहिस कि अगर डलही ते मैं डाल भी दूँ, मोला टाइम मिलही ते ऐसे बोल दे रहिस हे, और टाइम नहीं मिल पाइस। सॉरी संगवारी हो कि कल जो ब्लॉग नहीं आ पाइस मोरे कारण से। दुर्गा यादव, सो सॉरी दीदी, आज बहुत टाइम में लाइव आई हूँ। कोई बात नहीं बहन। ए, खुदे बहुत टाइम में लाइव आइस हे। हाँ, आज बहुत टाइम में। 7:45 क्या हूँ? सॉरी एला बोलना चाहिए, आप मन ला नहीं। हाँ, कविता वर्मा, हाय दीदी एंड जीजू। हेलो। सुनील कुमार, हर हर महादेव। हर हर महादेव। दुर्गा यादव, दीदी आप मन से मिले कब आंव मेहा? तो अभी मत आ बहिनी मिले के लिए, है ना? कुछ समय रुक जाओ आप मन ह, हाँ। फिर मिलना जुलना हो सकथे। हाँ, ये कैसे हो गया? का पता, प्रॉब्लम है, सर्वर डाउन हो गए संगवारी हो। हाँ, आत नहीं है। हो गए। हाँ। कभी कभी लाइव में भी सर्वर डाउन हो जाथे ना, त कमेंट मन अचानक गायब हो जाथे पूरा। हाँ। नीरा साहू, हाय स्वीट दीदी, हेलो। अजय, जय जोहार भैया एंड भाभी, आप मन के हर वीडियो देखथों अउ जय जोहार। मैं एमपी से हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया। आप मन इतना दूर से देखथो और हाँ। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। दानेश्वरी यादव, पढ़ाई कितना तक किए हो आप दोनों? तो हम पढ़ाई कितना तक करे हैं, एकर भी वीडियो बन गए है संगवारी हो। बता दे संगवारी मन ला एक बार। तो मोर ग्रेजुएशन से और एकर पति देव के है फर्स्ट ईयर तक, फर्स्ट ईयर के बाद में नहीं करे हूँ पढ़ाई। हाँ, देवेंद्र कुमार, हाय, हेलो। हेलो। रवि देवांगन, हाय भैया, हेलो। हेलो। दीप्ति शर्मा को, भूमि, हाय, हेलो। तनु सिन्हा, हेलो, हाय। दीप्ति शर्मा, हाय दीदी एंड भैया, हेलो। हेलो। शिवांत यादव, कहाँ से हो आप लोग? तो हमारे रायपुर बिरगांव से हैं। संदीप लहरे, हेलो भाई। हेलो। वेद यादव, मोनिका साहू, कहाँ से पूछ में जानथों वैसे लगत हे। तो हमन रायपुर बिरगांव से हन, रायपुर बिरगांव से हन भाई हमन ह। दमीन साहू, दी आपकी वॉइस अच्छी लगती है, बहुत बहुत धन्यवाद। लता ध्रुव, thank you. Mahakaleshwar में आना दी, बिल्कुल भाई। महाकालेश्वर बहुत दूर है ना? हाँ, वही ना। कौन सा वाला महाकालेश्वर भाई? यशोदा साहू, सॉरी दी, मैं पढ़ाई कर रही थी तो इसलिए लाइव अभी आई हूँ। कोई बात नहीं, पहले पढ़ाई पहले। मोनिका साहू, फिर भी एक बार सेम टाइम में। सेम टाइम, सेम जगह, सेम बात। फिर भी एक बार जब आप बेमेतरा जा सकते हो तो गंगरेल बांध क्यों नहीं? तो बेमेतरा मैं हा गे रहेंव संगवारी, ये नहीं गे मैं नहीं गे हूँ, है ना? मैं तो आ सकता हूँ गंगरेल बांध भी। हाँ। भूमि, भैया दीदी आपने लेकिन एकर बिना मजा नहीं आय ना मोला, यही दिक्कत हवे। भैया दीदी, आपने अपना चैनल मोनेटाइज कैसे किया है? तो बस 4000 घंटा पूरा करो और 1000 सब्सक्राइबर, फिर जो मोनेटाइजेशन हो जाथे चैनल। बस थोड़ा से हल्का से मेहनत हेबे शुरुआत में। हाँ। आप मन ह मेहनत करते रहू ना, तो 4000 घंटा कैसे पूरा होही, आप मन ला पता नहीं लगे। एक ठो वीडियो में कभी कभी काकरो किस्मत रहिथे, हो जाथे। और कई झन मन के सालों भर भी लग जाथे और कई झन मन के मोनेटाइजेशन भी नहीं होय। हाँ। लेकिन आप मन के मेहनत और कंटेंट के ऊपर हेबे। तो आप मन सिर्फ कंटेंट में ध्यान दो, इसके बाद मोनेटाइजेशन हो जाही। विनोद वर्मा भैया बोलथे, मैं भी शादी करहूँ यही साल, शादी में आबे गा। अरे, ते कार्ड नहीं देबे तब बोला। बेमेतरा में खोजे रहे, ओकरे शादी करबे का? काबर, तुमन खोजे रहे हो? हाँ। अच्छा, भैया पूछ ले मतलब ओकर से। नंबर धर डले है का भैया? अरे, सब चीज भैया। भूमिका सीजी व्लॉग। कैसे भाई? हेलो भूमि, वीडियो एडिटिंग तो संगवारी हो, कल अगले साल बोलथे विनोद भैया के शादी में जाना है। मतलब तनु व्लॉग वाले में, है ना? हमारा तनु व्लॉग वाले भैया, विनोद भैया बोलहूँ त नहीं जाने, तनु व्लॉग। हाँ, वही बोले होता। व्लॉग वाले हरे भैया, विनोद भैया, हाँ, सीजी बाबू। तो काइनमास्टर से हमन एडिटिंग करथन, हाँ, हम तो जाबोच करबो। हाँ, यहू जाही। संदीप लहरे, नाचबो। नाचो बोला। हमर अखिलेश भैया पैड, का बोलथे, बेंजो बजाहूँ करके बोले हे। नाचबे ना। भैया एंड भाभी, आप दोनों लाखों में एक हो। बहुत बहुत धन्यवाद भैया, इतना मया दुलार देबर। Thank you, thank you. इतना मया दुलार देथव संगवारी हो, दिल गार्डन गार्डन हो जाथे मोर। दीदी, मैं हा तो इंस्टा में फॉलो करे हूँ, तो फॉलो बैक देहू दीदी, प्लीज। का नाम है आप मन, बता दो तो एक बार। कोमल यादव, हाय दी, हेलो। डिगेन, काबर के एकर ज्यादातर इंस्टाग्राम ला मैं ही संभालता हूँ, कई झन से मैं तो लड़की बन के मैं ही बात करता हूँ, दीदी बोलथे तब बोल बहिनी करके मैं ही बोलता हूँ। देवेंद्र कभी कभार बिजी रहिथे संगवारी हो, अब्बड़ ज्यादा, का बोलथे, घर के काम से, तेकरे कारण मोला करे लगथे सब काम ला। देवेंद्र कुमार, दीदी गंगरेल बांध कब आ रहे हो? तो गंगरेल बांध नहीं आथन भैया, हाँ, लालच देखाथव संगवारी हो आप मन तो। धनेश्वरी यादव, अभी अच्छा रथे ना वहाँ घूमे के लायक। दवा खाए बर भैया हे ना, त बोले हो दीदी, आप मन मस्त लगथो दीदी। दवाई खा लेबे कहा तो। हाँ, बिल्कुल देवेंद्र भाई, कुमार, बिल्कुल खाओ। पहले पहले से एक दिन। दुर्गा यादव, का सब्जी मुनगा बनाओ बहिनी? देवेंद्र कुमार, पहले पहले से एक दिन, का लिखा है? समझ नहीं आते। हाँ। तनु सिन्हा, क्या वो आगे वाले कमेंट पढ़बे ना, तब समझ आही। नहीं है ना आगे वाला दुर्गा। ये दे ना, ये दे, देवेंद्र कुमार के। ये थी वो। हाँ। तनु सिन्हा, का सब्जी मुनगा आलू। लता साहू, क्या कर रही थी? बस लाइव आए बर। देवेंद्र कुमार, गंगरेल आओगे तो पहले से एक दिन, अच्छा वही वाला, पहले से एक दिन पहले से याद से ना वीडियो बनाकर आना, क्योंकि आपसे मिलना है भैया। बिल्कुल भाई। कम्युनिटी कर देबो संगवारी, अगर जाना रही ना तो कम्युनिटी वहाँ कर देबो। देवेंद्र कुमार, बता दे रहना, पहले से एक दिन पहले से वीडियो बनाकर आना। संगवारी हो, अभी हमन ह, जैसे कि हमन कहीं पर भी, मतलब कोई भी लोकेशन में, अगर अच्छा लोकेशन में जाना, मतलब जाने वाला रही, और हमन ला पहले से पता रही कि जाने वाले हन, तो वहाँ के हमन कम्युनिटी कर देबो कि वहाँ जावत हन करके, फिर आप मन आ सकथो कभी भी। कोमल यादव, nice the, meet you. Thank you Devendra Kumar, क्योंकि ये गंगरेल के पास मेरा गांव है, इसलिए बोल रहा हूँ, 10 मिनट के ही रास्ता है। बिल्कुल भाई, बिल्कुल बताबो। तनु देवांगन, हाय दीदी एंड भैया, हेलो। संतेश, हाय दी, हेलो। और दिलबाग, हाय, हेलो। देवेंद्र कुमार, आप लोग पुराना धमतरी रोड से आना। अच्छा, देवेंद्र कुमार, बोना ड्राइवर भैया को, ड्राइवर भैया, हाँ, बोना ड्राइवर भैया को या FIR bike में आना तो पुराना धमतरी रोड, या फिर FIR मतलब फिर, अरे फिर बाइक में, है ना? तो बोला, कौन FIR दर्ज करवा भैया? नहीं, वो थोड़ा अलग टाइप में, हाँ, और थोड़ा ये कैपिटल लेटर हो गया ना, हाँ। स्मॉल लेटर में सब ला आप मन लिखे हो। हाँ, देवेंद्र कुमार, क्योंकि उधर से 100 किलोमीटर पड़ता है और नया धमतरी रोड से, और इधर से आओगे तो 7 किलोमीटर पड़ेगा आपको पुराना धमतरी रोड से। 100 के मतलब 10 होही, तेला 100 लिख डलिस लगथे धोखा से। लता साहू, क्या कर रहे हो दी? तो कुछ नहीं बहन, बस ऐसी लाइव आहूँ। संगीता साहू, गुड नाइट दीदी एंड जीजू। इतना जल्दी गुड नाइट? 8:21 हो गए, खाना खाही ना। संदीप लहरे, भैया एंड भाभी, आप मन से बात करते समय पता नहीं लगे। हाँ, लाखों में एक हो, बहुत बहुत धन्यवाद भाई। देवेंद्र कुमार, संतोषी नगर। बोला, बोला ते तोला। तोला, अब मंगूला। अरे। संतोषी नगर से भरंगा भाठा, औरंगाबाद से कोल्हर आते हुए आना, सिमरा भखारा धमतरी आओगे तो। अच्छा, बिल्कुल भाई, बिल्कुल, वहीं से। एड्रेस बता भैया। हाँ, नीरज, हाय दीदी, क्या सब्जी? तो मुनगा। हीराबाई, हाय, हेलो। पूनम, हाय दी, हेलो। दुर्गा यादव, महादेव घाट आओगे जीजू आप घूमने? तो अभी पता नहीं है, अगर डिसाइड नहीं, इसने बोलथे हा। संतोष, आप लोग का वीडियो को देखता हूँ, बहुत बहुत धन्यवाद भैया। सीजी विलेज चैनल, रीना जी, आपका गांव कौन सा है? आपका गांव कौन सा है? तो मोर गांव रायपुर बिरगांव हरे भैया। देवेंद्र, हमारे गांव के पास जल अभिषेक होता है। कोई रानी तेरी कभी सुना, पतना कभी आना। हमारे गांव से 2 किलोमीटर पड़ता है। और महेश्वरी और, हाँ, महाशिवरात्रि, पटना हरे, पटना। और महाशिवरात्रि में मेला भी लगता है वहाँ, क्योंकि रानी तरा के पास है। रानी तरई के पास है। तरा हो लिखे हैं। रानी वो मतलब कमेंट ला ढंग से मतलब लिखा नहीं है, लेकिन वो कमेंट के हिसाब से हम बतात हूँ। तो मोला नहीं पता है ना। रानी तरई के पास होही, ऐसे करके बोला। हाँ, तो मोला वो पता नहीं है ना, मैं कैसे पढ़ूँ? वो पटना हा, वहाँ एमपी यूपी डहान हेवे। सुनील कुमार, यूपी, यूपी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया भाभी। एमपी मंडला से महादेव घाट बहुत सुंदर जगह है ना भैया भाभी। बिल्कुल। देवेंद्र कुमार, कोई रानी जल अभिषेक है, लास्ट सावन में आना दीदी, आपका स्वागत है। अच्छा, बिल्कुल भाई, अगर मौका मिल गया तो जरूर आबो। उमेश कुमार, आपका कितना हजार सब्सक्राइबर है, बताओ ना। तो बस अभी हमारा 8000 है भैया सब्सक्राइबर्स ह। 8000 मात्र, वो भी कुछ दिन के बाद आप मन लाइव हो जाही, वो खुल जाही, आप मन भी देख सकते हो। हाँ, पापा की परी, जीजू तै मोर गांव रांका झलमला ला पार करके बेमेतरा गे हेवस बोलत हूँ। हे दद्दा, हाँ, तो पढ़बे नहीं करन तो नाम के है, मतलब गांव ला। प्रीति वर्मा, मैं भी का गांव हरे? रांका। रांका झलमला। ए मन जिते जाते हमन तो बेला डहन ले आहन, बेला डहन ले आहन। अच्छा, मैं भी आपको इंस्टा में फॉलो की हूँ, बहुत बहुत धन्यवाद। दुर्गा यादव, अच्छा है सब्जी, बहुत धन्यवाद। इंस्टाग्राम में फॉलो करे हैं? प्रीति वर्मा। वेद यादव, मैं बोले हूँ दीदी कि मोनिका साहू जानथूँ मैं ह, वैसे लागत हे, कहाँ हे पूछना। अच्छा, तो मोनिका साहू है, वो कहाँ से हो भाई, ओला बता दो। वेद यादव बोलत हे। ऐसे बोलना सामने करके। तो मैं इतनी नहीं देख पाऊँ। एला देखो कर तो लेते बोले मैं रिप्लाई। किरण डरसेना, मोर आईडी डरसेना किरण हरे, तो प्लीज फॉलो बैक करहू दीदी एंड भैया। जरूर, जरूर। संदीप लहरे, भैया आप मन हमर बस्तर क्षेत्र कट आना। ओके, ओके, बिल्कुल, बिल्कुल आओ भाई। हाँ, संदीप साहू। तो जाना चाहत हस? बाय, हाँ, बिल्कुल। बस्तर। वहाँ संगवारी हो, का का है घूमे बर, आप मन बताओ तो। चित्रकूट ऐसे कुछ हेबे ना, वहाँ जलाशय। बस्तर में चित्रकूट है। हाँ। हेबे ना, वही डाहन तो है शायद। का सब्जी बहन? कांकेर बस्तर के आसपास में है। चल जल्दी जल्दी करो, टाइम नहीं लगे। चल पढ़। रेशमा, आपका व्लॉग बहुत अच्छा लगता है दीदी, बहुत बहुत धन्यवाद। पवन यादव, मेरी दोनों बेटी आपकी व्लॉग देखती है, बहुत बहुत धन्यवाद भाई। कृष्णा पटेल, हेलो, हेलो। धनेश्वरी यादव, मोर इंस्टा में फॉलो करबे दीदी। पापा की परी गीतू, बताए रहते त आप मन से मिले ला बेमेतरा आतेंव बोलत, बेमेतरा। अचानक मोर प्लानिंग बनिस हे। हाँ, अउ वैसे कम्युनिटी आ गे रहिस हे, मतलब कि रोशनी दीदी मन डाल रहिस हे कि मीटअप होवत हे करके बेमेतरा में। लेकिन ये फाइनल नहीं रहिस कि हमन चले जाबो ऐसे करके। हाँ। वही दिन फाइनल होइस हे। वही दिन फाइनल। मैं सोचे हूँ, ये नहीं जावत त महूँ नहीं जाऊँ ऐसे करके सोचत हूँ, लेकिन अचानक के प्लानिंग बनिस हे, हाँ। तहीं बचा ऐसे करके चले जात हूँ ऐसे करके। दीपक मरकाम, खिलेश भैया के बिग फैन बोलत हे। सही बोले भाई। हाँ, भैया तो है भाई, कॉमेडियन मस्त, हाँ। मस्त कॉमेडी बनाथे। सुनील कुमार, आप कभी हमारे इधर भी आना होही। इसली मंडला भी आओ ना भैया और भाभी जी। बिल्कुल भाई। सब जगह घूमबो संगवारी हो, धीरे धीरे सब जगह घूमबो, सब संगवारी मन से मिलबो, सबसे मिले के इच्छा हेवे। बस धीरे धीरे आप मौका मिलन दे, मिलत जाबो। पिंकू ब्यूटीफुल कपल, धन्यवाद। रेशमा व्लॉग दी, मैंने इंस्टा पर मैसेज किया था साक्षी यादव आईडी से। अच्छा, साक्षी आईडी से ही देखबे। धनेश्वरी यादव दीदी, आपके भूतेश्वर आना दीदी। हाँ, भूतेश्वर महू नी गे हूँ। दीप्ति गरियाबंद शर्मा। ना? हाँ। हाय दीदी, आपकी साड़ी अच्छी लग रही है। बहुत बहुत धन्यवाद। पर ये साड़ी एला बिल्कुल भी पसंद नहीं है। काबर कि ना एके ठन साड़ी देख देख के ना बोरिया गे हूँ मैं, हाँ। एला रोज के नवा साड़ी निकाल बोलथे, तेकर बर रोज के कतना नवा साड़ी निकालहूँ मैं, हाँ। और नवा साड़ी पहने आज अच्छा दिखत हस, ऐसे बोलथे। अब उहीच ला पहन लेबे ना, 3 दिन तक लगातार पहन लेबे ना, मतलब एक एक दिन आड़ आड़ करके, ताला अच्छा नहीं दिखत हस बोलथे इस साड़ी में। पसीना। ओ गेमिंग, हाय दीदी, खाना हो गया क्या? नहीं, खाना नहीं होय। वेद यादव, देवेंद्र भैया सेमरा से हो क्या बोलत, कोई ला बोलत होही। हिना भैया, हेलो दी, हेलो। लता, प्रेगनेंसी में महादेव के पूजा नहीं करते हैं। हाँ, तो मैं नहीं करत हूँ पूजा। और नहीं करे? नहीं जाना, मैं नहीं करूँ पर। अच्छा, सांप के दर्शन नहीं करे, ऐसे करके बोलथे, या सांप के पास में नहीं जाए, या सांप ला देखना नहीं चाहिए, ऐसे रंग रंग के बोलथे। हाँ। ये सब सुने, लेकिन महादेव के पूजा नहीं करे, तो वो सांप लपटाए हाँ, ये बात हो सकथे कि सांप मतलब लपटाए रहिथे, ऐसे दीदी बता रहे कुछ लपटाए रहिथे, तेकर पूजा नहीं करे करके। हाँ। सुरेखा यादव, रीना दीदी, सब बने बने ना? हाँ, सब बने बने बहन। संजय, जय जोहार भैया, जय जोहार। दीपक खिलेश भैया, हमर गांव के पास के गांव के रहिथे, ओ देख सर्दी हवा लाग हे। अच्छा, और खमेश्वरी, माँ और पापा कहाँ हैं? माँ पापा संगवारी हो, मास्क लगा लो आप मन, फिर मैं ऐसे छींकहूँ, फिर आप मन ला सर्दी हो जाही। धनेश्वरी यादव, मैं भी फॉलो करे हूँ, बहुत बहुत धन्यवाद भैया। बाय दी, बाय भैया। दुर्गा यादव, महादेव घाट आओगे तो बताना जीजू आप। बिल्कुल भाई, एक कम्युनिटी कर दी, ठीक है। धनेश्वरी यादव, गुड नाइट, गुड नाइट। संदीप लहरे, मैं आपका गांव आ गया हूँ भाई। अच्छा, संजय शर्मा, हाय रीना, हेलो। पूजा जंघेल, जय जोहार दीदी एंड जीजू मोरो तरफ से। जय जोहार, जय जोहार। जय जोहार। और नरेंद्र जी, आप लोगों का बेबी कब आ रहा है? तो नवंबर और दिसंबर तक आ बहुत जल्दी अवैया हवे। काव्या ठाकुर, हाय, हेलो। वेद प्रकाश, हाय दीदी एंड जीजू, good night, good night. Good night. Queen creator, हाय। ऐसे तो हमन अभी विदा लेने वाले हैं आप मन से, काबर कि टाइम हो गया। टाइम के घड़ी हा इतना जल्दी आगे बढ़ जाथे कि पता नहीं चले। दीपा साहू, हाय दीदी एंड जीजू, हेलो। हेलो। संदीप, भारती ध्रुव, हाय, हेलो। हेलो। संदीप लहरे भैया, आप पंथी सॉन्ग सुनाओ ना। अरे दादा रे, ले सुना। संगवारी हो, मैं पंथी सॉन्ग सुनाहूँ ना, त एक शब्द बोलहूँ पे छींक आही। कैसे मत सुनो। लेमिका यादव, हाय, हेलो। लेमिका यादव दी, हाँ। हेम कुमार सिन्हा, जय माता दी। माइक केते में लगा है? इधर लगा मेरे। ओ। दीप्ति शर्मा, राजिम कुलेश्वर मंदिर आना दी घूमने, जल्दी मिलना है आपसे। बिल्कुल भाई, जब राजिम जाए के मौका मिले, बिल्कुल आबो। पद्मा देवांगन। अभी है ना, नदी नरवा जगह नहीं जा सके संगवारी हो, तेने दिक्कत हवे। एक काम तो बेमेतरा नहीं जा पाइसे। नहीं तो वहां तो मैं जाती हूँ। कैसे? हेलो भैया, ओ भाभी, कैसे हो? वो रंग रंग के जगह घुमा रहे तो एला। हाँ। हेम कुमार सिन्हा, तबीयत के ख्याल रखना भाभी। बिल्कुल, बिल्कुल, मैं ही रख दूँ। वंदना साहू, हाय दीदी एंड जीजू। आनी बानी चीज खाथे अब्बड़। ता, खाबो नहीं। हेलो। हेलो। त्रिलोक रजक, हाय, हेलो। हेलो। पूजा जंघेल, खाना हो गे का दीदी आप मन के? तो नहीं भाई, सब 8:30 बज गए हैं, अब लाइव खाए के बेरा होवत हे खाना। अब लाइव के आप मन के हो गे खाना, बताओ तो। अब होय भी हे त का सब्जी खाए हो, तो बताओ भाई। हो, लेमिका यादव, बेबी आही फिर आहू दी तुहर घर, आहू भी दी तुहर घर बोला। ओके, ओके, बिल्कुल, बिल्कुल। ईश्वर देवांगन, क्या सब्जी बनाए हुए तो दीदी? मुनगा सब्जी बनाए हे, मोला भी पता चल गे हे। आ रखिया के बड़ी डले, तेला नहीं बतावत हे, देवर पड़ही, कैसे? रखिया के बड़ी डले? ए, बता, छेवरिया सब्जी बनाए हे अभी से। हाँ? लता ध्रुव, बिरगांव वाले मन तो 10 बजे खाथे ना दीदी। अरे, हमन खाथन भैया। 10, 10:30, 11 बज जाथे। और सोवत ले तो वहाँ 12 बज जाथे। चल ठीक है संगवारी हो, अब बिदा लेबो, बिदा लेबो। हाँ, ये ले लास्ट बस। पूजा जांगड़े, नहीं, छन्नू सिन्हा, हाय दी, हेलो, पूजा जांगड़े का है? हाँ, जांगड़े है। जंघेल नो हरों दी, जांगड़े हरों। जांगड़े। हाँ बहन, का पढ़त पढ़त आँखी तको ये हो जाथे। वेद यादव, बहुत मिस करे हों दीदी तेला बेमेतरा मीटअप में, मतलब मोला बोलत हे। हाँ, एकरे बस कमी करके उहू मन बोलत रहिसे, बाकी दीदी मन आए रहिसे, भैया मन आए रहिसे। मिस करे होबे दीदी, बोले। अच्छा, ये तो मिस करे छे, और उहू मन ह बोलत रहिसे। हाँ। जितना भी ब्लॉगर आए रहिसे मन। लेकिन हम प्रॉब्लम ला समझिस हे, बढ़िया करिस हे, नहीं ऐसे ऐसे करके बोलिस हे। हाँ, त्रिलोक अब आप मन भी यही सजेस्ट करे हो कि बढ़िया करेस करके। BMT से कब आए हो भैया? मतलब बेमेतरा से कब आए हो? बेमेतरा से मैं राते को आ गे रहे हूँ। अरे तो 10:30 बजे आ गए ना? हाँ, 10 बजे आ हूँ। 10 बजे आ गए रात में। ईश्वर देवांगन, मेरा घर भी मूंगा सब्जी है। अच्छा। अच्छा, संदीप लहरी, भैया मैं आपसे मिलना चाहत हूँ। तो हाँ भाई, मिलहू जल्दी ही। और किशन राम, जय जोहार। किरण निर्मलकर, धोबी। संगवारी हो, मोला सर्दी लग गे एकदम कस के। पूजा जांगड़े, नहीं दी, अभी खाना नहीं होहे, अब मोला सेवई खात हों, आप देखो, लड़की ला रुमाल पकड़ा दे ला। सॉफ्ट वाले रुमाल मांगे त अपन रुमाल दे दे। से हो ना। अब हम बोला था कि लड़की ला रुमाल में पकड़े आज भैया, हाँ, वो पोछा थे भी ऐसे करके। एकरे है, एकरे काम। अच्छा। ईश्वर देवांगन, मम्मी पापा कैसे हैं? बहुत अच्छा है। और रेशमा लेमिका, बेबी आही फिर पतली पतली हो जाइए हम। पतली दुहू दी अच्छा वाला। पार्टी दुहू दी अच्छा वाला बोलत गा। तदे काला पढ़ा था? मतलब पार्टी थोड़ा गलत लिख दे रहिस ना, ओकर कारण। अच्छा। रेशमा सीजी ब्लॉग, जय जोहार, गुड नाइट, गुड नाइट बहन। Good night. मकर, आप कहाँ से हो? मैं रायपुर बिरगांव से हूँ भैया। वेद यादव, भारती अउ रीना दोनों झन नई गे रहे तो भारती दीदी भी प्रेग्नेंट हे, तेकर सेती नई गे रहिसे। हाँ, सही बोले हो। काव्या ठाकुर, महू ला सर्दी हो गे हे। अभी मौसम वैसने चलत हे, मौसम अदला बदली चलत हे। हाँ, त्रिलोक, बेमेतरा में मजा आगे भैया, मैं भी बेमेतरा से हूँ बोलत हे। अच्छा। हाँ, मजा आगे भाई। देवानंद, हेलो, हेलो। रेशमा ब्लॉग, आपको टाइम मिले तो इंस्टा में बात करना दी। बिल्कुल भाई। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला, आज के हमर लाइव स्ट्रीम ला बस अतने दूरिया तक रखत हूँ। अउ ते गाना बोलते हैं, कौन सा गाना सुनाऊँ? चल जल्दी से बता, 8:30 जेला सुनाना तेला सुना, मैं तो परेशान हूँ भैया सर्दी में। त हम तो नहीं सुना। ले सुना ना संगवारी मन के लिए। मोला याद नहीं आवत हे। चल नेक्स्ट बार सुनाबे, ठीक है? हाँ। और संगवारी मन बोले हैं त सुनाही करके त। तो ते बता ना, मैं सुना दूँ कहानी। 2 मिनट के लिए सुना दे। कौन सा वाला सुनाऊँ? अच्छा ना बता। मतलब खुद एक गाना के बोल भी याद नहीं रहा है ना, गाना याद नहीं रहा है। तो संगवारी हो, गाना सुनाने वाला है, सुनाने सुना। हाँ, तो कौन सा वाला सुनाऊँ बता। ते बता अच्छा से। रात को मैं सूत पड़े हूँ देसी मार के। हाँ, बारिश हे ना तो कैसे नहीं बोलबे। मोला मारे लगी लगत हे मोर सर्दी ल देख के। रात के मैं सूत परेंव देसी मार के, ए रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नइये काही मोला नशा बाढ़ के रे गोरी नशा बाढ़ के, ता नींबू चाट ले राजा नींबू चाट ले। हम टहा देते नहीं चाटो। उतारा मार ले। हाँ, संगवारी मैं पीबे नहीं करो, फालतू फालतू बदनाम करत हे, हाँ। तो चलो संगवारी हो, बस आज के लाइव स्ट्रीम बस अतने दूर तक रहिसे। आप मन से विदा लेके समय हो गए है। अब मिलबो हमन नेक्स्ट संडे को शाम के और बीच में मन लगी तब बीच में भी मिल जाबो, ऐसे बात नहीं है, संडे के कोई यही नहीं है। हाँ। बीच में भी मिल सकत है, है ना? जब मन लगी तब। हाँ। आप मन भी मन लगी त बता दो, हमन हा लाइव स्ट्रीम चालू कर देबो भाई, डायरेक्ट मिल लेबो। चलो ठीक है संगवारी, लाइव ला बस अतने दूरिया तक रखत हन, अउ ज्यादा से ज्यादा हमर वीडियो ला शेयर करे करो। सपोर्ट क्या, आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरी संगवारी हो, अपन सपोर्ट एकदम बनाए रखो और शेयर जरूर कर दे करो। और नवा संगवारी मन देखथो ना ब्लॉग ला तो सब्सक्राइब करके ही जाया करो। तो ठीक है, बाय बाय, गुड नाइट। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।